जा रहे, बालन को ज्यादा हो रही जड़ी। अच्छे भले नए कपड़े पहने, जुआरी करवे जा रहे, सब लिसेद दओ। सारे दिखाई देगा, दोबारा काट दे एक आधी को। नांदिया की ऐसी तैसी दाब दी, पूरो कुर्ता फाड़ दी बाको। अरे हमने सुनी नांदिया, ना हो ना कहाँ फिरोजाबाद। लौट आओ आज। चल देख रहा। परो मेरा, और चुप्पा दाब ले। चल ले। नारवैया, जो ये चुटिया वालो रेशमिया को बॉयफ्रेंड। ऐसो करो, आज जे सारे को बनाए सहूर सिखाए देओ। जाए लिसेरो मती, जाए सारे को घसीटो, घसीट। जाकी चुटिया उखाड़ दिया जब तक। अरे, जाकी गर्दन उखाड़ दिया बुद्धो। अरे भैया, वो रेशमा घर कहाँ पे है? रेशमा को घर? हाँ। अरे रेशमा के तो हम लोग पड़ोसी हैं, हम तो तुम्हें घर ही पहुंचाए दी। चलो मेरे संगे। हाँ, चलो। आ जाओ। क्या सुड़का? हाँ। अब तो गाँव में कोई बचो ना, सब लस पस कर दे पाए तुमने। हाँ, बचो ना। अबे हमारो सबसे बड़ो दुश्मन बचो। को हमारी सेटिंग? हाँ, तेरी सेटिंग? चल तेरी सेटिंग, खुश? हाँ, ना हमारी सेटिंग, ना तेरी सेटिंग। सेटिंग तो चुटिया वाले की है। अब जा बता, का करो जाए? बस सुनो। हाँ। यार, रंग तो का हुई है? रंग तो बना लिया, छुट जाए वो। हमें तंगड़ो बदला लेने बात है। तो का करें? हाँ, हमारी बात सुनो। सही कह रहे? सही कह रहा हूँ। और देख, तुम दो जने बाहर ठाड़े रहियो, हम दो जने भीतर घुस जी, मुखड़ा लगाए के। और देखियो बाकी हम का दफा बना है। याद रखाइए जिंदगी भर। कबहूँ धोखा नहीं दिया काऊ को। चले? चलो, चलो। अरे नार भैया, ये सोई रही। चल दिया, तू मौका है। ए, पकड़ रे। जा कह रही, हाँ। कवलिया को राही उठान। हाँ। और तौले बंदे उठाए के, बाबा वाले गड्ढा में पटको चले, जाकी कर दे हालत खराब। ना कर दी, जब भूल जाए तो धोखा दे, भूल जाए सब। अरे बिल्कुल उठा। उठा रे, यो लो। जगना है, बाजा कहता है, ये तो बहुत भारी है रे। अरे, ये पता ना क्या खात, कुंफू चक्की को हो था। अभी 80 कुंटल की। जीजू! जीजू! जीजू वाली, अब तो जीजा निकाल रहे। अरे, कान जा सारे ना। अरे, तेरा जीजू, जीजू। अरे मत दे दान जमिया को, राजा बलि मत दे दान जमिया को। दीना, पैक बना। अरे जा छलिया, भस्मासुर मारो, धर के रूप जनिया को, राजा बलि मत दे दान जमिया को। पेटू? हाँ, राम प्यारे भैया। अरे यार, बहन की लन्नी दो बोतलें ब्लेंडर की खा ली, लेकिन वो बड़ी के बाहर कछु नहीं बाबू। लोकल माल है लगा। लोकल नहीं, मार तो ओरिजिनल है, लोग ज्यादा हैं। विक्की यार, एक आध बोतल मंगा ले, 2 महीना हो गए तो काम करते करते। तो विक्की के ऊपर एक साकी भैया है। हाँ। अरे विक्की मंगाए ले ओआरएस की बोतल, विक्की मंगाए ले ओआरएस की बोतल। ले भैया पैक। मंगाए लेउ तुम बोतल, आज दई देउ पैक हमई तगड़ो। छेड़ी देउ जाकी सारी सब तऊ आज छेड़ी देउ सारी रे। हैं? सारी किनकी सारी? अरे जाकी सारी भैया। जाकी सारी, कहाँ की सारी, कब आई? अरे बाई दिन आई भैया, बहुत अच्छी है। हाँ, मेरी कसम। तुम्हारी कसम भैया। क्या रे कालिया, तू सारे अपनी सारी को हमारे आंगन से दूर करे है, हैं? आज तेरे घर सबसे पहले जुआरी हुई है, तेरी सारी के हाथ से हम पूजा करें। सही कहत भैया। हाँ। छोड़ेंगे नहीं। तो मंदोदरी क्या कह रही है? क्या कह रही है? दे दो पिया सिया राम की, दे दो पिया सिया। भैया राम राम। राम राम, राम राम। भोसड़ी वालो आज आएगो पीवे के चक्कर में। पीवे के चक्कर में हम लेके आए तुम्हें पिवावे काजे। हाँ, ये देखो क्वार्टर। हैं? चलो, ने का तो भाई जुगाड़ आई भी को है। बोतल नहीं लिया करो तो। अरे, हमें दो जने हैं, तो इतने में हो जाए काम। दो जने हैं, चल। यूं चल लो जेब में। ए, ने का पैक बचो कि नहीं बचो? खत्म हो गई। खत्म भाई, तीन पैक जुदान दे। लेकिन लड़का, देखो, फिर आखत को टाइम है रो, और आखत में अपन तुम ही डारे हो, और तो कोई गाँव में है ना, अपन तुम अगर पिए डरे रहे तो आखत को डारे है। सही कह रहे हैं। और लगे आए ना बैठो। सही बात कही ना कही? सही बात। अब चलो, पहले भोसड़ी वाले जगपतिया नांदिया को पकड़ो, चलो। चलो, चलो। चलो, फाकी दे तो लियो। अरे बम्मा की पटरी पे गोल मटरा, बउआ भूल मती जइए लगाए कटरा। हो रही है, हो रही है। ना रे भैया, कहाँ लेवाए जा रहे हो? गाँव से बाहर निकाल दिया हो, अबे तक तेरी भांग नहीं मिले भाई, कहाँ जा रहे हो वहाँ? अरे हम बाबू इंद्रिया गाड़ी धरे आए थे। अच्छा, जा कह रहे भांग पी के और डीजे पे धूम मचाई थी, बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, सीधी सादी छोरी शराबी हो गई। मजा आ रहा है। फूफा, फूफा, हाँ, फूफा लगा। फूफा आए गए, फूफा आए गए, फूफा आए गए, फूफा आए गए, फूफा आए गए। जा कह रहे फूफा, हम लोगों के लिए खावे के लिए का ले आए? बताओ। अरे सनको, सत्तम भूल गए। हाँ? सत्तम भूल गए? ना रे भैया, और अपन तो खुद भूंजा जे पे फूफा है, जनी कर दे हालत खराब। ना बहन के मोचने, अब ससुराल जाएंगे ही ना, अब घर ही गए सीधे। हम काते साने के संगे होरी खेने आए। मैंने नहीं मूड खराब कर दो। फिर मार के पौआ, फिर मैं सो गया, नींद कसूती आगी। सारो भांग को नशा इत्तो बुरो होत, समझ में ही नहीं आत, भूल जात सब चीज। अरे ना रे भैया, जा कह रहे भांग तो तूने पिबा दी सबन को, अब गुजियन को इंतजाम और करवाए दे। चल घरे बनी तो है, खाया चले। अरे सारा नहीं, नहीं, पापा जान से मार डार, ताकि बहन के लंड दो पिया है भांग। एक काम करो। हाँ। बताओ। हाँ, जावा सही कही तूने। चला। चले? चला, मुँह लेके चलियो ना। चाची, ओ चाची। का है, का चिल्ला रहे? पाँव छुए चाची। खुश रहो। हमें जगपति चच्चा ने भेजो और जा कही ला, चुकरिया में गुजिया लेता। और उन्हीं द्वारे जुआरी हो रही हैगी और मेरे पापा, पापा सब लोग उन्हीं हैंगे। अच्छा, नार जा कह रहे, बस स्लैब पे धरी चुकरिया उठा ले जा पूरी, ठीक है? आओ चाची। बावला सुन ले। एक साकी हमारे सच्चू साले के लिए और हो जाए, हाँ। तो क्या कहना है? हाँ। कि सच्चू ले आओ आईवी को पौआ, सच्चू ले आओ आईवी को पौआ। भैया, होली मुबारक हो। हाँ, होली मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो। भोसड़ी वाले, वैसे तो हमारे घर परे रहे हो, भंजा सवेरे खाए न गेले। आज परभाती, आज त्योहार हतो, तब तीन साल सवेरे दिखाई नहीं दे रहे। अरे राम प्यारे भैया, हम तो घर ज्यादा बुरारी कर रहे थे, नार और सड़गुआ गैंग लेके आए, बिन्ने वहीं दबाए लओ और सब लिसेद दओ, तो हम ना तो इसी तुम्हारे घर ही जा रहे थे। अच्छा, अब भी लड़का होरी ना खेले, तुम्हारे यहाँ भोपड़ी घर में बंद रहे। और तू क्या हो तेरे नाम दिया? अरे राम प्यारे भैया, हम तो सोए रहे थे, वो उठाए ले गए, तलैया में डाल दओ बिन्ने। अच्छा, मरो नहीं तू? अरे मरे का, बिन्ने बुरी दशा कर दी भाई। बुरी दशा कर दी। तुम भोसड़ी वाले इतने बजूका बनाते हो, बना बजूका, मुझे क्या? हमने तीन चार बोतलें मंगाई थी ब्लेंडर की और हम सात आठ लोग पी गए। अरे? हाँ। हमारे एक पैग नहीं बचो। हाँ, तुम्हारा नहीं बचो, मुंह पर ले ले। अब हमें फटाफट जुआरी करा चले, मैं घर गुजिया खानी है, गुजिया। नहीं, अपने घर, तुम्हारे घर चल लेता हूँ। हाँ, चल, मेरे घर, चल। जा कह रहे, जा खोल तो ले। भोसड़ी के पहले पिए घूमे रहे दो जने आदमी। अरे कौन पी घूमे, एक एक पैग डरवा दे। जा, मैं तो कोई नहीं पिए, जा हमारे सच्चू साले का गिफ्ट है, इसे हम दोनों लोग पिएंगे। चलो पहले जुआरी, जुआरी चलो। इसमें से नहीं। अरे मिल गए दोनों अनमोल रतन, जगपतिया नांदिया और हम संग। ए, ए, नांदी जगपतिया। हाँ। एक कालिया के ऊपर और एक साखी आई है। हाँ, हाँ। जब कालिया की पत्नी नाराज होके अपनी पड़ोसन से कहती है, क्या कहती है? बताओ भैया। ए, सुन बहन हमार नाय मिले पति मर के, सुन बहन हमार नाय मिले पति, सुन बहन हमार नाय। अरे नहीं, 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 कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे गिरा नहीं हूँ यार, बैठा हूँ, तुम लोग। अच्छा, अच्छा। जा कह रहा मैं भैया। हाँ। तुम यहीं बैठो, हम लेके आ रहे गुजिया, ठीक है? हाँ, जल्दी लेके आ। नांदिया, देख मैं खब्बल नहीं हूँ, अपना व्यवहार है। देख तुझसे है, जगपतिया से है, तो हम बस जुआरी के लिए आया था कि दो दो गोजा खा के जुआरी कर लूँ बस। सही है। ये बात कही कि नहीं कही? सही कही, सही कही। हाँ, और मुझे कोई लेना देना नहीं है। जा कह रहे भैया, नार और सड़गुआ सवेरे पूरी चुकरिया मांग ले गए। जा कह रहे थे पापा ने मंगाई, अब बहू को चूतिया बनाए गए। ये भोसड़ी वाले नार और सड़गुआ, ये बहन के लंड होरी हमें मनाने ही नहीं। हम कोई काम करने चले, बात से पहले भोसड़ी के बेकान कर दे। राम प्यारे भैया, हाँ। तुम्हारी औलाद तो बिल्कुल बेकार निकरी, हर जगह बेइज्जती करा रहा था। अरे बेकार नहीं निकली मेरी औलाद, मैंने तो उनको राक्षस वाला रूप दिया है। मैंने उनको ये कहा तुम राक्षस बनो, देवता तो सारे सब बनते हैं। चल कोई बात नहीं, यहाँ खा गए तो खा जाएंगे, हम नांदिया घर से खा लेंगे। नांदिया चल तू जुआरी करवा चल के, चल, चल, हटा। हाँ, जगह है, एक साखी यहीं हो जाने दो। हाँ। अरे गुजिया खाए गए नार और पुड़कुआ, जगपतिया की गुजिया खाए गए नार और पुड़कुआ। अरे, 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 कोई नहीं, नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे ढोलक वोलक ले ले यार जल्दी। पेटू कहाँ है? पेटू का ढोलक लेके आ। हाँ? अरे कालिया, कालिया। क्या कह रहा, सारी तो मिलवा दे, 2 मिनट यार, हमें बस दो गुजिया खा लेंदे बगे हाथ तो। जा कह रहा है, शर्म करो ना कि आखत को टाइम है, ठीक है, कल मिल लियो सारी, तो चलो जल्दी। यार, मिल लेंदे, नहीं, नहीं मिल लेंदे यार। भैया, चलो यार। अरे यार, मूड ऑफ कर दिया मेरा। हिल मिल आवे लोग लुगाई, भई महारन में धीरा अवध में हो। नांदिया, तेरे घर में डिब्बा लगा है? अरे लोड़ा उठा ले भाई। धीरा अवध में होरी खेले रघुबीर। या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। हीरा, ए, नांदिया, गुजिया ला गया, तू गुजिया ला गया, बता, बता। का रे, का है, का तन धान दा। तनिक शर्म नहीं आई। राम प्यारे भैया, हाँ। पूरी चुकरिया भाई धरी थी गुजियन की। और थोड़ा हुआ ले वो जाकर अपने पापा ने मंगाई। जाकी 3 साल की मारे नार भड़क आ गई। बहने के लंड का पूरे गाँव की गुजियाँ खाए गए। चल यार, मूड खराब हो गया है। गाना चला चल। अरे बंद कर। अरे राम प्यारे भैया, नहीं शर्म कर लियो, देखो सूझ कहाँ आए गए। पहले आगत फागत डाल लियो, तब लौट के नच लियो आए गए। अरे एक गाना और, लास्ट गाना। अरे बड़े भैया, बाद में नच लियो, समझो करो, लेट हो रहे, वैसे तुम गाँव के बड़े बूढ़े हो। चलो जल्दी। अरे नांदिया, तू ढोलक लेके आ। पेटू, तू कस लिए ढोलक, ठीक है? अरे परवा की धुंध उड़ाई के मारा भाई केसरिया। अरे परवा की धुंध उड़ाई के मारा भाई केसरिया। नहीं, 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 छोड़ो, मुझे पकड़ो, मुझे पकड़ो मत। अरे आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से। आराम से। हाँ, डीजे आगे गाना बजा। अरे आराम से। अरे राजीव, गाना बजा। गाना लगा बुआ लो। पीके शंकर जी की बूटी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जला दी और जला दी। पीके शंकर जी की बूटी, अखियाँ खुल गई, निंदिया टूटी। पीके शंकर जी की बूटी, अखियाँ खुल गई, निंदिया टूटी। नया सा लागे सब संसार, जरा सी, ओए जरा सी, हाय जरा सी, और पिला दे यार। मैंने कम पी, तूने ज्यादा, कर ले प्यारा आधा आधा। मैंने कम पी, तूने ज्यादा, कर ले प्यारा आधा आधा। पी ले लेकिन तू बहकी तो लाज रहेगी ना मर्यादा। तो भैया राम राम, भवन को बहुत ज्यादा और हैप्पी होली। तो वीडियो पसंद आई हो तो वीडियो कर दो लाइक, चैनल को कर लो सब्सक्राइब और वीडियो को शेयर कर दो और कमेंट करके बताओ वीडियो में सबसे ज्यादा हंसी कहाँ पे आई। ठीक है? गर्दा उड़ाए दो, गर्दा। हाँ, राम राम, लव you बहुत ज्यादा।